भजन कोण? हरी नाम भजन रे। प्रभु नाम भजन। हरी नाम भजन रे। हरी नाम भजन रे। भवसागरेमा तरणो छ। प्रभु नाम भजन रे। भवसागरेमा तरणो छ। यात्रा काल रात मासी। त्याने दोन दिवस दिसरे बाहेर काजू रोजी। काजू छे। हा। बेडा खराब काजू। काय रे? काय? बेडा रे काय हो? तन काय, काहीच कमी काय हाती। तू तो करे काजू गरम खोकला आणून। बेडा फोडला मी ते आणतो। अबे दोन खराब लागे। जीवन केर सारू मळो छ? केर सारू? अरे पचो वसो। खाणो। सोबो वसो। रेणो। जागा देखन। बेसणो। बस ये गाडी काही खराब छ। हा, पचो वसो खराब। ये गाडी ना? हा, पचो वसो खराब आहे। ये काजू खराब। हा, कोण लाव महाराज? कम छ काई भाव? बदाम खराब। हा, चबाई नाही हमें। डाळिंब बी खराब। 50 रुपया पाव। कोण कोण लाव? ये गाडी तुरीर डाळ खराब। ऍसिडिटी वच। वेंगणेर भाजी खराब। दिल खजाव। गोबी खराब। छाता बपाव। आलू खराब। वात वच। पछ काही खराब छे? खराब वेतो। ये गाडी खराब वेतो। आचो माल खराब। ये टांडेर मा एखादी सेपेवाळो आहे नी काही? हा, एक खराब वेतो। ये खराब वेतो। काही खराब तो? कुळेसे बकरा बोटी खराब। वन 150, 170 रुपया पाव, वन कोण लाव? पछ ये खराब जर वेतो। हा, खराब वेतो ना, आचो माल खराब। काही खराब तो? एन कोमल खराब। हा? कोमल। कोमल म्हणजे? बायलर। 50 रुपये पाव, कम हो गए भाव, एक पाव लाव, सारी घर लगावाची बाटी चुरचुरून खाव। हा, तो काही खायला वस्तूच काय? कोणाचा येतो? हू जर ना चालू येतो। हा, धूपत्ता खाव। हा? धूपत्ता। का तुम्हाला तू? मेरी कडे। धूपबत्ता काय? हा, धूपत्ता। जर काहीच नाही। बुमला। हू जर ना करता येतो। इचिलिंगी खाव। इचिलिंगी। हे का तुम्हाला? हा, खेकडो। खायला तर येतो। हा, सेप खाव। ये टाइम सेपेवाळो आहे नी काही? हा, हमें आचो माल कोणतो? सेप लो सेप 50 में आता। हा, सेप ले सेप 50 रुपये पाव, कम हो गए भाव, अच्छा खाओ, अच्छा रहो, सेहत बनाओ। जाऊ दे, जाऊ दे। तूप लो तूप, शुद्ध पतंजली रामदेव बाबा तूप। जमत नाही, डालडा मिक्स आहे, जाऊ दे समोर। दूध लो दूध। पाणी टाकून आहे, जाऊ दे समोर। दही लो दही। खाटबरस आहे, नाही पीत। अतरा भले गिराईक हम। गमारेचा। अतरा भले गिराईक हम। अंगूर ले अंगूर। अंगूर ले अंगूर। नाही जमता, जान दे आगे। चिकू ले चिकू। हा, नाही जमता, गिले तर खाय। खरा माल जमीनी हमें। हमें खरो माल चालू कोनी। हा, पण 4 वाजता एकच कोरेन आय दो। अतरा भला व्यापारी हम जायदाचा। हा, पण एकच कोरेन सांपडी आज आय दो। 4 वाजता एक कोरेन आय दो। आणि एकच तुकारी मारे दो। तू काही? मासे! योग्य, योग्य, योग्य। ही कुसळ बाप। इथं वेगळंच पडाली। हरी नाम भजन रे। प्रभु नाम भजन रे। दी गाय डबल पाळी आली ना। थांब गई। तेरा आधीच बच्चा नाही लागला, आपण भजन बोली बडा। चाय वाला भी आवे तो काय चाय? देखो चाय। 10 बुरका नाक नी, हमें बोले कळी नी मरी क्या ना। ओरे सारू सल। नियमनाती। खाली पाणी मात। करो उठाउठी। पापन पुण्य। भोजनावे। वा, वा। भवसागरे मा तरणो छ। नाम घेता कोण वाया गेले? पाषाण तारीले सागरात। पाषाण तारीले। सागरात। अरे रामे नामेती भाटा तरगे। पाणी तरगे। पाणी माई भाटा तरगे। वा, वा, वा। तर तमार हमार सारू। हा। टांडो तरी धुरी चाई। अरे। रेगो टांडो। वा। घरे कनेर। हा, शेजारी। शेजारी तरी रोई। शेजारी रेद। अरे रेगो शेजारी। हा, घरे माई। घरे माई तमार परिवार तरी तार सारू। धुरी चाय रे। अरे रेगो परिवार। हा, तार घरे बाई। हा? धुरी चाय रे बडा। घरे सो तार बाई तरी धुरी चाय। हा। तमेन हमेन पाप पुण्य चढो कोनी। वा। हा? हा। जन्माला हेला, हेला। पकाल वाता वाता गेला। एक दन पकाल वाता वाता। हा, एक दन तम हमेन जाणोच। जायवाचा। हा, भाडेती दिवस भगवान तम हमेन। मरे, मरे, उरे रांगाडी मनक्या। हा, एक दन सेर हिशोब जायवाळोच। एक दन। सेरो हिशोब। म्हणजे कुकरन? बेटे जर सेरो हिशोब। बेटे जे हमारी याडी री। हा, ये भियाउर बी। बेटे जे हमारे भियाउर बी। हा, ढोलकी वाळेर। ढोलकी वाळेर। झिलकरीर। झिलकरीर। महाराजेर। महाराजेर। तार। मार काई? तार बी हिशोब। हिशोब मध्ये तो काई? तोनी पूछिय। हा। तोनी किय। काई? बबलू महाराज। बबलू महाराज। भजनेन जातो तो। भजनेन जातो तो। तू कतराक लेतो तो, झिलकरीन कतराक देतो तो। अबे आता पिसा वाचन भिया, म यांनी 1 रुपया हिशोब विचारून। हा, हमारच द्या, म अंगारे कने विचार लिदो। जनार क्लास 1600 राई ती फेरी के लागून 30 रुपया आपले सुटे। हनु काई छे। हा। पण येन सारू मनक्या काई करीची रे? काई? सतसंगतेरो लेवे आधार। काई करू आगे? काई? मनक्यान धणी करू आगे। काई वश्या? माका मत रे बाबू, तो माका फरी मत। मनक्यान? धणी। हा। ये तो नाळी लाय बापू तू। ये विचार हमारो रात्रे कपडा वाळो बेटो छे बापू टोपी वाळे। धणी छे काई वंती को लगा मेलोच। नाळी भजन तर तारो काई उठन दर्जाव काई ना? ये छचार विचार धणी कर मेलेच काई। तारो कसो बापू? मच्छे ही तबार भाई। मनक्या? धणी? हा। कोणचं काय रे? मनक्या रे बाप धणी पडी, मनक्या धणी करत काय रे? आऊन जा, मोपरा लाल पटको तो। धणी छे तो। काई छ तो ना? काई छ? तांडरी छ मग। कतरी? 10-12 काय रे? तांडरी छ तो? हा। के परती? तांडरी छ, छ, छ म्हणा। तांडरी के परती छ पचूबा? समाज चार वस्तू जो पर। काई, काई? टिको। एक। मंगळसूत्र। दी। बंगडी। तीन। जोडवा। चार। हा। ये चार वस्तू। ये चार वस्तू तार बाईक छ। हा। त्रण उतार तांडरी छ। हा। पण तू धणी के परती छी? तो बाई तापर काई छ? वो आभार करतो सुधाकर महाराज। तूच के बाबू आज। कोनी वो कद, मार काका कद। मनक्यान, म केरो तो मनक्यान। धणी। आणि केरो मन ताण रे छ। मग छाजो का केरो छी मा? कम काय लागेल मला? हा, कधी काय? अरे, आम कचरे रे आबू। वो कशाने के तार प्रश्नच काय? अरे, वो काय फुकट आहे ते, उई कसा? मग काय लागलं? हा, एक बात केतो तू। के नी। वो कोचा मत को, मन मत को बाबू। देख रे। मनक्यान धणी छ। वाह। तोन छ आशीष भिन? मनी छ एक। जितू भ्या तोन? कोनी छ। अरे बबलू मला धणी कर मला लोक टक टक। लोक टक टक देख रे छ। हा। केर सामू? का सामू? ओ का देख रे छ? का देख रे छ? मनक्यान धणी कुकाई रे बात। सद्गुरु विना सापडे ना सोय। करावे पाय आधी तयाचे। आणि ती म्हणते आणि काई के हाकारी तू टाटाडी सामळतो टाटाडी। जाय। तू काई के हाकारी सासी बाई? मग काय केवळ दियो मोरया। अरे काई के हाकारी? इथं अवतारी म्हणते। बेन जाय, तार जन्म। बेन तो आहे केरकंती दिया। तो आहे केरकंती। आता घरती आहे तू आज। हानू जाव का काही तू? मार बापे कंती। है? तार बापे कंती आयो। हा। बापे कंती कत आहे? याडी कन। बापे कन कतरा दन रिदो? 2 महिना 21 दन। तार बापे कन? हा। याडी कन? 9 महिना 9 दन। दूध केर पिदो? याडी। तार बापे कन रोज ना केर दूध पिदो? वो मन मालूम छे, बाप, सब कर। हनु तो भजन साब। ये तो भजन छ। ये भजन के साब। बापे कन 2 महिना 21 दन। हा, याडी कन? 9 महिना 9 दन। दूध केर पिदो करन को तू? याडी केरो। पण तार बापे कन येतोच ना। अरे। काय पितो बापू तू? दारू काय पितो? तू केर पिदो कधी रे का? जे तू दूध तार याडी पिदो। हा। तू तार बापे कंती आहे। हा। तार बाप? अरे। मार दादा कंती। तार दादा? वर दा बापे कंती, दादा कंती। तर तो एक प्रश्न विचारायचा आहे। तुई माय होती तानी तेव्हा कोठे होता प्राणी? एक प्रश्न विचारू जाय। विचार। तार बाप, तार दादी गोदेम। हा। ना तू कत रस? मग कशाला आलं त्याला? तू येतो कत? मग येतोच कोणी? दादी एक विचारू तू। हा, विचार। तार याडी तार नानीर गोदेम। हा। जना तू कत रस? बाबा। आणि नाम बी रकाडेर शिकतावा। वा। हबाल गौरव तुम संस्कृती माई बात को। को, को। पेना डोकरीन 10-10 बाल बच्चा रिदे। हा, कनाई नाम पाडी कोनी। कनाई नाम कोनी। दने नुसार नाम पाड। हा? दने नुसार। सोमवारी जर हुये तो सोमला। मंगळवारी हुये तो मंग्या। बुधवारी हुये तो बधिया। बृहस्पती हुये तो बसिया। शुक्रवारी हुये तो सकऱ्या। धावरी हुये तो धावऱ्या। दितवारी हुये तो दतिया, काई करी हात्या। अब येन दोई भाई बच्चे एक छोरी छी, येन छोरी। येन छु। येन छोरी छी। हाव। पण येर बापेन बात कही। ये डोकरा खूब हुशी छ। हाव। जगेर माई छोरीरो नामच न चाय बाकला। नामच न चाय बा। ई कौन? हा, हा। बा। बा। मार छोरी नाम असो पाडी की। दुनियाम नाम न रेणू। हाव। हा, हा। येर बापी को। ए डोकरा 6 महिना फरो। हा, गामो गाम हिंड। गामो गाम हिंड। सविता पाडे की दुसरी नामा। शालू पाडे। तिसरी नामा। पूजा पाडे। चौथी नामा जा। वैशाली पाडे। पाचवी नामा जा। वैष्णवी पाडे। सहावी नामा जा। पण एक टन करणो भागेरो। हा, ये बापूश्री को। हा? ये बापूश्री को डोकरा। ये टोपी वाले बापूश्री को। हा, पोतेन चड्डी पेरारो। काई? पोतेन चड्डी पेरारो। पोतेन चड्डी पेरारो। हा, येर बापेन ध्यान लाईट लागे। डोकरा लाईट लागे। हा, ये नानको। हा, छोरी नाम कला दुनिया माई। हा, कती छेनी ओसो पाडू चुकला। ओसो पाडूच कला। हा, पण छोरी नाम पाडो। काई? चड्डी। छोरी नाम चड्डी पाळणा के। नानकी ती मोठ। वेगी। वेगी। पहिला वर्गेम, दुसरा वर्गेम, तिसरा वर्गेम, चौथा वर्गेम चलेगी। चौथा वर्गेम छोरी चलेगी। हा, पण मास्तर प्रश्न विचारो। एक दन मास्तर सत्यारून प्रश्न हा, सहा सकम किती होते म्हणे? सहा सकम किती होते? किती होते म्हणे? हा, से 46 42 करे लगी। सबन 46 42 करे लगी। पण छोरी हुबरेगी। छोरी हुबरेगी। हा, सरेन की। सरेन की। सर। सर। हा उत्तर चुकीचा आहे म्हणे। हा उत्तर चुकीचा आहे म्हणे। हा, जना को मास्तर। हा। बेटा, सहा सकम किती होते? सहा सकम। सर, 42 होऊ शकत नाही म्हणे, सहा सकम 36 होते म्हणे। व्हेरी गुड बेटा, नाव सांग म्हणे तू। हा, माझं नाव म्हणे चड्डी दयाराम जाधव। चड्डी। તમારે થોડી નામ નથી। चड्डी। दयाराम जाधव। बस म्हणे बेटा। Very good. Double सच्यारून प्रश्न किदो। हा, डबल सच्यारून को। मुलांसाठी प्रश्न आहे म्हणे। हा। हा। म्हणून केन लागो। हा। सांभळो कला हो। हा। चड्डीला सोडून सर्वजण उभे राहा कला। पण येनून मालम छेनी। हा। छोरी नाम चड्डी छ। पण मला ना विचार मला। हा। पहिला वर्ग सच्चार। हा। हा, हा। पण येनून मालम छे। वा, वा, वा। हा, कोई हातेम घाल मिले, कोई मातेम घाल मिले, कोई हम भुराजी मार भी। काई नाम पाडो करो। ये छोरी। हा। आपण नाम। वा। केनी तरी दुसऱ्याने भोगवण आगायचं। अरे। वर सर मनक्या कधी तरी। आचो काम करन जो। आचो वागन चल जोर। क्या? तर, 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 घे जन पुरावा सर काय। पुरावा तर काही। गोरा तुका नामा जना मीराबाई गुरुदेव। रे भवसागरे मा तरणो। तरण चलगे जे लोक। वा, वा। पुरावा छा। अच्छा। तम हम पोती वाचरेछा। हा, जरूर। सेवा भाया चलेगो। हा, जेठा भाया चलेगो, रामराव बापू चलेगो। नाईक साहेब। चलेगो। जगभर आज कीर्ती छ। अच्छा, अच्छा, अच्छा। तम दोई कना जावछो? सेवा भाया चलगो, रामराव बापू चलगो, तम दोई कना जावछो? सेवा भाया कुवारो रेताई चलेगो। सेवा भाया कुवारो रेताई सारी जग वन बाप के नाके। बाप कच। रामराव बापू कुवारो रेताई चलेगो। वन सारी जग। बाबा हेटेर लोक बाप के वन। बाप कच। हाव। एन तो एर थोडा बाप के। सेवा भाया केरी काका लागोवी। केरी फुफा। केरी मासा। लागोवी। केरी भेनोई। लागोवी। वन आबा हेटेर लोक बाप कच। आबा हेटेर गोरमाटी वन बाप कच। बाप कच। हा, हा। एन तो एर थोडा बाप के। काई कच वन? का के? का के? एक दन भी घर रही नी। करन बाप के। वदन केरो। हा। अंकल केरो ये ना। अंकल। Your कोण लागत? अंकल म्हणजे काका। सेवा भाया कुवारो रेताई बाप केरागो भिया, तोन तो रामराव बापू नाही। येनी कुवारो रकाडे ते ढेर। हा? येन रेदो केरे ते याडी बाप। पच काय वेगो? येन हानुके। हा। शेजारी स्लापे चढन गाना बोलत होती। कोणसो गाना? गाना रो रो। कोणसो गाना? 16 वर्षेरी जवानी मारी धाटी धाटी। पण कशान चाव बापू? सामकी याडी। हा। सारी जग वन। याडी कच। अरे केरी? मासी। केरी फुफी? केरी काकी? केरी दादी? केरी नणद? केरी मोटी याडी? हा, वर स्वतःरी नणद सुद्धा वन याडी कच। का? एनोन तो देवरे सचार मोटी याडी केली। का केली? दिटवार रे। दिटवार रे। मंगळवार रे। मंगळवार रे। 1 किलो बोटी लाद। हा। लगावा दचन दळी देनी कच मोटी याडी केली। पण हमार वेळच कसो? हा, नाम तर पाडियो। हा, हा। आचो नाम पाडदो याडी। कसो नाम? हा, तमारी नाम वचन। हा। जरूर वचन। कना? सामकी याडी काई नाम कर। शाबास। काम किदी काई? कार्य आचे किदी। हा, करताई नाम वेगो। सारी जगे मोर नाम वेगो। हा। तमार कार्य बी वसे वचिया। वा। तम काई सामकी याडी पेक्षा कमी छो काई या? कमी छे। जरूर। हा। हा। फक्त कार्य आचे करू। करो, करो, करो। करणी आची कर बंदे। खरंच, खरंच। हा? एक नंबर काम छे। अन ऊच के जाऊ या तमारी सर कधी मंदिरात देखे ना? हा, छेनी। रेगो कोनी? हा, पती म्हणजे तमार देव। काई? पती म्हणजे तमारो देव। तमार मालक तमारो देव छ। हा, पण काई काई बाई तो पाच प्रकारे पती समजरीच मालकेन। पाच प्रकारे पती म्हणजे? पेलो पती। पेलो पती। दाढी करन फेक दो कती। दुसरो पती। दुसरो पती। जाम वकाळन पियर पती। तिसरो पती। सभापती। चौथो पती। करोडपती। पाचवो पती। पिलेन सुतोविय कती। पण हमार विरोध कसो? हा। हमेन भाई भेन चायनी। हा, हा। हमेन याडी बाप चायनी। हमेन चावच कोण? हमेन ससरो, सासू। हा। हमार याडी बाप कोनी जमरे हमेन। ससरो आवगो तो हमार नाळी ताल छ। हा, गाना बोलाचा हम। कोणसा गाना? ससरो आवगो तो भाग्या कुकडो, भाग्या कुकडो, भाग्या कुकडो। वा भाई वा। बापेती बेटा चाल हेकडो तेकडो। अब येरच घरेर वात छ, ज्यादा काही कोनी मग। हा। येरच घरेर वात छ। अच्छा, अच्छा। अब काय येर घर दसरा वर। मोठो दसरा। येर घर? मोठो दसरा। नवरात्रे माई दसरा वर। हा, चार बकरा। पिंटू भिया चार बकरा जरा मेरो। हा। 11-11 हजार येर डोकरा। हा, चार बकरा। चार बकरा। कोण चरावा रे डोकरा, ई काही करात नकरा। आणि अब दसरा करेर तयारी। हा। 8 दिन आगाडी येर सास ससर। आमेले। पामणा आमेले। हा, येर सास ससर हाट करेन तयार। येर सास ससर किराणा लायन तयार। हा, येर बाप जको बकरा चरायन। येर बाप बकरा चरायन। हा। अब एक दन कहूँ भागेरो, दसरा कना गो मंगळवार दन, डोकरा 11 वाजता बकरा चरातानी। घर लिया। आणि हमेन देवी मांडेन। बलाय। बला लिदे। येर बाप दी गिलास करेन शेजारीती पीन डिगरी आयो। ये डोकरा। बाजे पान बेसगो। बाजे पान बेसगो। बाजे पान बेसेर बाद में। बाजे पान बेसेर बादे। थोडा थोडा ये डोकरा नशा चढरी। थोडा थोडा ये डोकरा नशा चढरी। ये ससरो माई चोको पुर्रो। येरो। भेना अब दसरा आपणे घरेच। आपणेन चोको पुरून आगियो। चोको केन पुरेन चाव नाना? स्वतःनच। तोनच नी? हा। तार घरे देवी छ तो। हा, पण येर घरेर दसरा। पण येर घरे दसरा। येर ससरो माई चोको पुर्रो। ये डोकरा निशा चढरी। येर बाप बार बाजे बेटो वेरो। दारू निशा ये डोकरा। दारू निशा मत केर बाप। हा, हा। हा। ये डोकरा कर। येर बाप कर। येर बाप कर। केर याडी धणी बकरा चरा। केर याडी धणी चोको पुरो। केर याडी धणी बकरा चरा। काई कर? केर याडी धणी बकरा चरा, हा। केर याडी धणी चोको। येर सासू कर। हा। हा, ल या। ल या, ल। ल, ल, ल। ल। अब का ना? अब का ना? हा, हा, हा। 11,000 सांगेर सर मार फुला 15-15 हजार लाय लगाडू। बेन बेगो। हा। देवी मांड दिने। मांडे। पंगत वेगी। वेगी। 11 वाजता पंगत। हा, म्हणजे छोटी पंगत। छोटी पंगत। हा। ओर माई कोण रच? साडू। साड भाऊ। साळो। मासी सासू जमाई। हा। साळो। हा। काका ससरे जमाई। जरूर। आकड सासू। वा। सेवेन जेवणेना। बेसगे। बेसगे। बेसेर बाद में। बेसेर बादे माई। हा। अब येर सासू काई आडरो तो? काई आडरो तो? एक आखीती भोकनी। हावनी। येर सासू। वा। एक आखीती। भोकनी। अन पावभर दारू पिये शेजारी घरती। हा, वारण करेन तयार वेगी। पातर दे दिनी। पातर देना की, ड्रोन देना की। हा, हा। पोळी वाढ दिनी। भात वाढ दिनी। भात वाढ दिनी। लगावाले, लगावाले भगोना कन चलेगी। नंगावाले सर, नंगावाले भगोला कन। चलेगी। हा, चलेगी। हा, मिन चाहिए। वेगो अतरा कन मदत छ। नंगावाले ताणी। भगोना कन लगावाले चलेगी। बकेट ले ताणी नंगावाले कन चलेगी। हा, भगोना कन जाणो। भगोला कन जायरो। लाईन जाणो। लाईन जायरो। एकच वेगी। एक आखीती। भोकनी। भोकनी। हा। हा, हा। भगोना ठोकर मारी। भगोला ठोकर लागी, कलास कोकडी खान भगोना मत। भगोना मत पडगी। मार सासू कोनी रे वो? कोण रे? माझी सासू रे। ही गत वेगी आपल्या कन। कतारी अशीच बने। वा। चार गणपती नातो काय मेरे करो। जरूर। पहिले नंबरे। याडी। दुसरे नंबरे। बाप। तिसरे नंबरे। भाई। आणि चौथे नंबरे। भेन। ई चार गणपती नातो काय मेरे करो, सेवा भाया तमेन कधीच कमी करेवाळो छे। छेनी, छेनी। तमार हर कार्य माई। वा, वा, रे। वेस दचर। वा। कारण पिंटू भाऊ टाइम कोनी मग? कारण हा वेळे वाटले ज्ञान प्रभू तुझे ज्ञान प्रभू। परमार्थ पाहिन पांडुरंगा। वेळे भाई कार्यक्रम किदे, कार्यक्रम आता थांबे वाचा। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय।